उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस्तर म करिन युवा मन संग भेंट मुलाकात अउ किहिन कि सुकमा अउ चारामा म नवा कॉलेज खोले जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन दो दिवसीय प्रवास के दौरान जगदलपुर पहुंचिन। इहां युवा मन संग भेंट मुलाकात के कार्यक्रम में मुख्यमंत्री ह कोंडागांव में कुश्ती अकादमी स्थापित करे के घोषणा करिन। उहें, सुकमा म अगले साल ले एक कृषि महाविद्यालय खोले के भी घोषणा करिन, जेकर बर 4 करोड़ रुपया खर्चा करे जाही। संगे संग नारायणपुर के गर्ल्स कॉलेज में सीट के संख्या 50 से बढ़ा के 100 करे जाही। नारायणपुर म आउटडोर स्टेडियम अउ सेंट्रल लाइब्रेरी के भी घोषणा मुख्यमंत्री ह करिन। एखर संग जगदलपुर के दंतेश्वरी कन्या महाविद्यालय म कन्या छात्रावास बनाए के घोषणा भी मुख्यमंत्री ह करिन। एखर अलावा मुख्यमंत्री ह भोपालपट्टनम कॉलेज के लिए बाउंड्री वॉल बनाए बर भी पैसा के स्वीकृति करिन अउ नवा छात्रावास भवन बनाए के घोषणा भी करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि चारामा म डीसीए अउ पीजीडीए जैसन कंप्यूटर के कोर्स अगले साल ले खोले जाही। संगे संग एक पोस्ट ग्रेजुएट कॉलेज के स्थापना घलो चारामा म करे जाही। मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम में किहिन कि बस्तर में शिक्षा के लगातार विस्तार करे जात हे। इही पाय के बस्तर विश्वविद्यालय ला अलग से स्थापित कर दे गे हे, जेखर ले उहां के पढ़इया लइका मन ला रायपुर तक के झन आए बर पड़े। मुख्यमंत्री ह किहिन कि गंवई गांव, कस्बा अउ ब्लॉक स्तर म महाविद्यालय खोले ले उहां के गांव गंवई के लड़का मन ला, लड़की मन ला पढ़े बर शहर नइ आना पड़ही। एकरे बाद ही बस्तर के क्षेत्र म उच्च शिक्षा के विकास हो सकत हे। उपलब्धियों की जानकारी भी दी, उनके जो सपने हैं वो विचार भी व्यक्त किए और साथ ही सवाल भी, अपने आस पड़ोस के जो परिस्थितियां हैं उस पर भी, महाविद्यालय के संबंधित भी, रोजगार से संबंधित और छत्तीसगढ़ और बस्तर के विकास और उन्नति के लिए भी बहुत सारे सवाल आए। मैं यहाँ के बस्तर के जो छात्र छात्राएं हैं उसके जो सोच के जो स्तर है वो बहुत अच्छा है, बहुत ऊपर है और देश के किसी कोने से के छात्र छात्राओं से कुछ कम हमारे बस्तर के छात्र छात्राएं नहीं हैं। और बहुत अच्छा लगा, चाहे जगदलपुर रापर की बात करें, चाहे अबूझमाड़ की बात करें, चाहे सुदूर भोपालपट्टनम और सुकमा के विद्यार्थियों ने अपनी बात रखी, बहुत बढ़िया उन्होंने रखा है। बहुत बधाई, बहुत शुभकामनाएं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस्तर दौरा के दौरान यहू किहिन कि नक्सल समस्या में लगातार कमी आवत हे अउ भाजपा ऊपर आरोप लगाइन कि परिवारवाद के बढ़ावा देत हे। नक्सलियों के जो पत्र लिखे, उसकी भी हम लोगों को, वो हमारे इंटेलिजेंस वालों ने पकड़ा और उसमें उन्होंने कहा कि भर्तियों में बहुत कमी आ रही है, सरकार के लोक कल्याणकारी योजनाओं के कारण से अब हमसे नौजवान है दूर होते जा रहे हैं। ये चिट्ठी 4 साल पहले वो पकड़ा गया था और अब तो बहुत कमी आ गई है। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस्तर एयरपोर्ट जइसने पहुंचिस हे, कार्यकर्ता मन आत्मीयता के साथ करिन ओकर स्वागत सत्कार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के जगदलपुर पहुंचे के बेरा म कांग्रेस के पदाधिकारी मन प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अगुवाई म भावभीना और गर्मजोशी के साथ स्वागत करिन। ए बेरा म जगदलपुर के विधायक और संसदीय सचिव रेखचंद जैन, महापौर सफीरा साहू, नगर निगम सभापति कविता साहू, अक्षय ऊर्जा अभिकरण के अध्यक्ष मिथिलेश स्वर्णकार, इंद्रावती बेसिन विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष राजीव शर्मा समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन। मुख्यमंत्री ह ए जम्मो स्थानीय जनप्रतिनिधि मन ला विश्वास देवाइन कि उनखर जउन भी वादा अपन क्षेत्र के जनता से करे गे हे, ओला पूरा करे म कांग्रेस के सरकार ह कोनो कमी नइ रखही। मुख्यमंत्री ह प्रदेश कांग्रेस अध्यक्ष ल घलो किहिन कि कांग्रेस के घोषणा पत्र में जउन भी अभी घोषणा बचे हे, जउन भी वादा बचे हे, ओहू ल पूरा करे बर अवइया दिन म पूरा कोशिश करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के पुण्यतिथि के मौका म भारतीय जनता पार्टी के रायपुर कार्यालय म ओला दे गिस श्रद्धांजलि। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के आज पुण्यतिथि के मौका म भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्यालय म उनला श्रद्धा सुमन अर्पित करे गिस। ए बेरा म प्रदेश भाजपा के पदाधिकारी केदार गुप्ता, रसिक परमार अउ दूसर कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन अटल बिहारी वाजपेयी के चित्र के सामने पुष्पांजलि अर्पित करिन अउ उनखर योगदान के स्मरण घलो करिन। कार्यक्रम म भाजपा के जिला इकाई के कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के पूर्व विधायक प्रेम प्रकाश पांडे ह कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगाइन कि कांग्रेस ह युवा मन संग धोखाधड़ी करत हावे। भाजपा के वरिष्ठ नेता अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे ह आज पत्रकार वार्ता म किहिन, बेरोजगार युवा मन संग छलावा करत हे, काबर कि बेरोजगारी भत्ता के नाम में जोन 2500 रुपया ओमन ला दे जात हे, ओकर पहिली युवा मन के जेब से फारम भरे के नाम में कतकोन पैसा जमा कराए जा चुके हे। वे सारे युवा जितने लाए जा रहे हैं, सब प्राइवेट स्कूलों के बसों में ढो करके, कलेक्टरों को बोल करके बुलाए जा रहे हैं और सबके द्वारा जो स्क्रिप्टेड क्वेश्चन है, वो पूछवाए जा रहे हैं। कोई दूसरा नहीं पूछ रहा। अगर दूसरा पूछ रहा है तो आपको याद होगा, थान कमरिया में एक नौजवान ने पूछा तो उसके साथ क्या किया, सरगुजा में पूछा तो उसके साथ क्या किया। युवा तो ऐसे ही परेशान है कि बेरोजगारी भत्ता 2500 रुपया देने का वादा किया और उसकी जेब से खुद ही जो है हजारों करोड़ रुपया निकाल लिया। पीएससी में घोटाला अलग हुआ और इसका भार युवाओं पर भी पड़ेगा। संविदा कर्मचारी मन के नियमितीकरण के सवाल ऊपर प्रेम प्रकाश पांडे के कहना रहिस हे कि प्रदेश म अलग-अलग विभाग के करीबन 1 लाख कर्मचारी मन संविदा नियुक्ति म काम करत हें। ये सरकार के पास उतना बड़े बजट नइ हे कि 1 लाख कर्मचारी मन ला नियमितीकरण कर सके। एखर सेती नियमितीकरण के कोनो भी किस्म के वादा ह केवल धोखा के सिवाय अउ कुछ नहीं होही। नियमितीकरण की ये सिर्फ घोषणा कर रहे हैं, नियमितीकरण करके दिखाएं। 1 लाख कॉन्ट्रैक्ट वर्कर्स हैं, उनका ये पहले नियमितीकरण कर दें, कॉन्ट्रैक्ट वर्कर्स का, जिसका इन्होंने वादा किया। डेली वेजेस के अलग हैं, तो ये कॉन्ट्रैक्ट वर्कर्स का तो कर लें। अवइया चुनाव म मुख्यमंत्री भूपेश बघेल की स्थिति के बारे में प्रेम प्रकाश पांडे ह किहिन कि कांग्रेस के हाई कमान ला खुदे मुख्यमंत्री ऊपर भरोसा नहीं रह गे हे। एखर सेती चुनाव के पहिली टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बना के उनकर बाजू म खड़े कर दे गे हे। एक नारा चल रहा है कि भूपेश है तो भरोसा है। भूपेश पे भरोसा केंद्र की इनकी कमेटी को नहीं रहा कांग्रेस के। अगर रहता तो टीएस सिंहदेव को उप मुख्यमंत्री नहीं बनाते, क्योंकि कल तक तो नहीं थे। जब ये नारा कांग्रेस के हाईकमान को भी लग रहा है कि गड़बड़ है, तो बाकी जनता उस नारे पे कैसे भरोसा करेगी? तो लॉयल्टी का तो सवाल है, आपस में ही एक दूसरे के प्रति लॉयल नहीं है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि इंडिया गठबंधन ले भारतीय जनता पार्टी के चिंता बढ़त हवे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हे कि अवइया लोकसभा चुनाव म कांग्रेस के नेतृत्व वाले आईएनडीआईए इंडिया गठबंधन ला बहुत अच्छा नतीजा मिलने वाला हे, काबर कि भारतीय जनता पार्टी के छोटे से बड़े नेता मन भी ये गठबंधन से परेशान हो गए हैं। इही पाय के लगातार ये गठबंधन के खिलाफ में भाजपा नेता मन के एक न एक बयान रोज आवत हे। जब से ये गठबंधन हुआ, उसका नाम इंडिया दिया गया है, भारतीय जनता पार्टी के निचले स्तर से लेके शीर्ष नेतृत्व तक के परेशान हैं। और ये जो गठबंधन है, वो बहुत मजबूत गठबंधन है और इसी कारण से कोई मौका नहीं है जिसमें वो लोग इसकी आलोचना नहीं करते। इसका मतलब ये है कि लोग बेचैन हैं और दिन रात इंडिया उनके दिमाग में घूम रहा है और इसी कारण से ये डिफेम करने के लिए लगातार कुछ न कुछ उल-जुलूल वक्तव्य दे रहे हैं। इसका मतलब ये है कि हम सही दिशा में, जो इंडिया है वो सही दिशा में चल रहा है। मुख्यमंत्री के यहू कहना रहिस हे कि इंडिया गठबंधन में ज्यादा से ज्यादा दल ला जोड़े के कोशिश करे गे हे। इही पाय के भाजपा में बेचैनी आगे हे कि अवइया लोकसभा चुनाव में ओकर समर्थन कम हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश भाजपा पदाधिकारी केदार गुप्ता राज्य म लड़की मन संग होए अनाचार अउ दुराचार के मामला म लेके कांग्रेस सरकार के करिन आलोचना। अनाचार की घटनाएं हो रही है, ये बात कहकर माननीय मुख्यमंत्री जी ने उसकी स्वीकारोक्ति ही की है तथा यह बात को माना है कि अब हमें और नया कानून देकर जनता का ध्यान बटाना चाहिए और इस पे वो सफल नहीं हो पाएंगे। जहां तक राजस्थान में लागू इस कानून की बात है, तो दोस्तों, मित्रों, आपको याद है बहुत अच्छे से कि ये कानून लागू करने के बाद भी राजस्थान में महिलाओं के यौनाचार की और दुराचार की घटनाएं बढ़ी है। अभी एक बच्ची के साथ गैंग रेप करके उसे कोयले की जलती भट्टी में फेंक कर जिंदा जला दिया गया था। ये राजस्थान की घटना है। छत्तीसगढ़ प्रदेश में पूर्वी झा को पेट्रोल डालकर जला दिया गया। वहीं जगदलपुर में 13 अगस्त को एक हमारी पूनम मिश्रा बहन को पीट पीट कर एक व्यक्ति पीटता रहा, मेडिकल कॉलेज के अंदर पीटता रहा। उसके बाद लोगों ने छुड़ाया। रात 1 बजे उसके घर में बलात घुस गया और पीट पीट कर उसकी हत्या कर दी। आखिर छत्तीसगढ़ में ये सब हो रहा है। उसके बाद अगर हम बात करें तो शिव डहरिया जी का कहना होता है कि बलरामपुर में जो घटना बलात्कार की घटी है, ये घटना छोटी है, अन्य प्रदेशों में बड़ी घटना। अरे भाई, बलात्कार की घटनाओं का विरोध करना छोड़, आप तुलना कर रहे हैं, छोटी और बड़ी बता रहे हैं। दरभा स्कूल म मनाए गे स्वाधीनता दिवस, छात्र मन देशभक्ति नाटक अउ गीत के करिन प्रस्तुति। जगदलपुर विकासखंड के दरभा इलाका म स्थित स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम हिंदी माध्यम विद्यालय म काली स्वाधीनता दिवस के मौका म ध्वजारोहण के कार्यक्रम रखे गिस। ए मौका म विद्यार्थी मन प्रभात फेरी निकाले के संगे संग गीत अउ नाटक के माध्यम से देश के आजादी के महत्वपूर्ण घटना ला प्रस्तुत करे के प्रयास करिन। कार्यक्रम म छात्र मन भारतीय तिरंगा के गरिमा अउ महत्व के बारे में भी अलग-अलग प्रतियोगिता के आयोजन करिन, जेमा लोगन मन पूरा उत्साह के साथ में भाग लीन। ये कार्यक्रम म जनपद पंचायत दरभा के सीईओ सुब्रत प्रधान अउ विकासखंड शिक्षा अधिकारी राजेश उपाध्याय के संगे संग सीएससी दरभा के प्रमुख शेख तौफीक घलो मौजूद रहिन। ये जम्मो अतिथि मन विद्यार्थी मन के प्रयास के खुले दिल से सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सीतापुर म शिव भक्त मन ह बनारस ले शुरू करिन महायात्रा, 80 घाट के गंगा जल ला लाके करही शिव जी के अभिषेक। सीतापुर ले बनारस जाके बनारस से सीतापुर पैदल आने वाला महायात्रा 360 के आयोजन एहू बछर म करे जात हे। बताए गे हे कि ये यात्रा में करीबन 60 भक्त मन शामिल होए हे, जेमन मन ला काली संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह बस के व्यवस्था करके बनारस रवाना करिन। ओखर बाद आज बिहिनिया एमन मन पैदल सीतापुर आए बर रवाना होइन। ये भक्त मन बनारस पहुंच के उहां 80 घाट से गंगा जल लेके सीतापुर बर रवाना होइन। 300 किलोमीटर से ज्यादा के पदयात्रा करत ये भक्त मन सीतापुर म मैनपाट विकासखंड के चुरकी पानी शिव मंदिर म पहुंची, जिहां पर एमन मन अभिषेक करही। बताए गे हे कि ये महायात्रा 360 के बहुत विशेष महत्व हवे। ये तैयारी के विषय में विधायक प्रतिनिधि सीतापुर बदरुद्दीन एराकी ह बतइन कि भक्त मन बनारस ले मैनपाट तक के पदयात्रा करथे। उहें, युवा सेना सीतापुर के सदस्य कुमारी कविता ह बतइन कि महायात्रा 360 के विशेष महत्व हवे। यही संस्था के विराट भोई और एक व्यवस्थापक संजय ह किहिन कि महायात्रा 360 म भक्त मन के उत्साह लगातार बाढ़त जावत हे। पिछले वर्ष ये कांवरियों का जत्था यहाँ हमारे मैनपाट तराई क्षेत्र में पेंट है, पेंट में शिव जी के मंदिर है, वहाँ जल चढ़ाने का कार्यक्रम था, जो जल उठा के ये बनारस से पद यात्रा में आए थे। उतनी दूरी से पद यात्रा पर श्रद्धा सुमन लेके आना, ये दर्शाता है हमारा क्षेत्र को कि हमारा क्षेत्र श्रद्धा भाव और शिव जी की उपासना में, उनके पूजा अर्चना में काफ़ी बढ़ चढ़कर हिस्सा लेते हैं। उसी कार्यक्रम में इन साल भी इनका जत्था जल उठाने के लिए बनारस जा रहे हैं। हम रवाना हो रहे हैं यानी सीतापुर से बनारस, प्रयाग, काशीराज, है ना, गंगा घाट जल उठाने के लिए जा रहे हैं। पिछले वर्ष भी हमारा 60 जने का दल गया था, आज भी उससे थोड़ा और ज़्यादा जड़ बढ़ करके जा रहा है दल, है नी। और सब हम इस क्षेत्र के लिए, जन जन के लिए हम आंचल पसार करके भीख मांगने बाबा के पास में जा रहे हैं। पूरा क्षेत्र की, पूरा जन जन की मनोकामना सबके लिए पूर्ण होगा। ए विशेष आयोजन के सावन के महीना म काफी महत्व होथे। इही पाय के यात्रा ला सावन के मलमास के आखिरी दिन ले शुरू करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा म शुरू होइस मिलेट्स कैफे, जेला शुरू कराए में महती भूमिका निभाए हवे कृषि विज्ञान केंद्र ह, जेन ल देखव हमर खास रिपोर्ट। राज्य सरकार ह कोदो, कुटकी, रागी जैसे मोटा अनाज ल लगातार प्रोत्साहित करे के प्रयास करत हे। इही कड़ी म जगह-जगह मोटा अनाज के कैफे घलो खोले जात हे, जेला मिलेट्स कैफे के नाम दे गे हे। अइसने दंतेवाड़ा म घलो मिलेट्स कैफे के उद्घाटन पाछू दिन म करे गिस। जगदलपुर के विधायक रेखचंद जैन ह ए मिलेट्स कैफे ला एक अच्छा शुरुआत बतावत किहिन कि एखर ले कोदो, कुटकी, रागी के खेती ला बस्तर म बढ़ावा मिलही। ए मिलेट्स कैफे ला संचालित करने वाला महिला रंजना सिंह ह किहिन कि दंतेवाड़ा के मिलेट्स कैफे में लोगन मन ला तरह-तरह के व्यंजन बना के प्रस्तुत करे जात हे, जेमा कि रागी से बने पास्ता, चीला, इडली, मंचूरियन, मोमोज, पिज्जा, नूडल अउ डोसा जैसे व्यंजन शामिल हवे। पाछू दिन म मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो मिलेट्स कैफे के शुरुआत होए ले बस्तर में एक नवा अध्याय लिखे के बात कहे रिहिन, काबर कि बस्तर म कोदो, कुटकी, रागी के खेती कतको साल पहिली ले करे जात हे। अब राज्य सरकार ह ये मोटा अनाज ल घलो समर्थन मूल्य म खरीदत हे। उहें, केंद्र सरकार ह घलो मोटा अनाज ल काफी प्रोत्साहित करत हे। दंतेवाड़ा में मिलेट्स कैफे खोले में इहां के कृषि विज्ञान केंद्र के बहुत बड़े योगदान हे। इहां के वैज्ञानिक मन किहिन कि मिलेट्स कैफे के शुरू होए ले बस्तर के गंवई गांव म मोटा अनाज ल खाए के प्रति लोगन मन में पहिली ले ज्यादा उत्साह बढ़ही, अइसे माने जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।